Tikate petai no makan, tikate pedilo makan. Nale do bala pira ko, nale do saka pira ko, paspurani nente do bala pira le tai no makan, saka pira le dilo makan. ये तुरंत छुट्टे हो ना बang ये बार तो बम बताओ गया बाला कोड़ा बाला कुड़ी तो एकदम पाहुड़ी को गया है एकदम ए चेक जे हुई कना घानेक बेजी घानेक परिसीमार बाहरे घानेक अस्तित्व नहीं बहुत बड़ी दुर्तमा ए पुलिस नेला में से ओकोय हिजू कना अरे अरे चुप चुप ये हम मिस्टेक हो हाय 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 देला देला नु आतंक पुलिस की क्या लगो मन जे जो पुलिस से मुलाव कर दे बा एकदम आजी जो के बहुत तक चकर उनी तो उनकान गया बाज के उनी अच्छा बाज के तो बां अच्छा अच्छा ठीक है चल अंजम दम से पूरे मंजो में दा Cede mohon dah. खेल से दुलुपिया नु आतंक पुलिस के आगोलिंग में Itu tu. ए रुते ड्राइवर कुमार ए साले ओड़ा कर दो ना पाए बड़ा की तो हाँ हो नहीं तो एकदम ना पाई गया अच्छा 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 भाली कथा भाली कथा भाली कथा Driver kuma. हाँ. Tidak coba nonton. ऑटोग में तो हना सेता गेली ऑटोग का नोडे हिजुते गेलिंग बस यम के ता आलिया तबेन बगाई गया गोटा गितालिंग जांगे ढांग ढांग तेरे हिजू के ना Driver kuma. Nonton dulu kira hantar obe. अच्छा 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 है ता ए कुमार मां तुड़ में फोन तीन लंगा चबाइन रे खाने बेजी खाने चेतार कुछ हाँ फोन को ना तो उनका किया ये खाने माजो माँ टावर बनवा ये खाने माजो माँ लीज बनवा ये चिताब कुछ खाने मांदेरी लोरिया गाल मारा अच्छा ठीक है गाल मारा करते गोटाओ का तो हिजू कान किया बिजू माने मोटे पून दिन ताई छुट्टी वीडियो में दे कथा हो पागा ना उनका पिछले चटनी तो बांकना Sayang kuma luta dah. Jangan kau harus cepat. अच्छा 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 बनुआ रुते ड्राइवर कुमार मुझे थरिये पार करना तो उनका दोगला कमी तो बाइक खुशिया एकदम ही बताया आ ओना खातिर तो कहता नहीं उठे
bar jangka capakan. Jor jadi meta talen ono bapla. Jamon duri disom bargana, jamon diri disom paicet bargan. Jamon balaya, jamon sakaya. Jamon kuragide, jamon kurigide. Juri mente kata, para berpelo. Ayan kumar lolo handi. Pucha ko mo natar bada lage. Aling mato lolo jangan hausi maling bangkan. Min sedai kurage riang jangan bokto. Joto likana ganta kudo minata boda kumar. Kali okto tangi likage. Acha. kumang aste jume. Lolo gya to. Aste jume. Gara-gara gua. Heh. Adi juga loy na. aste jume to. Lolo chakana to aste jume. Aste. Gara gua. Heh. Phone ada kata. Acha HP nyela kana apa phone kana. Masa. हेलो ओ बाबू है ओकारे मोड़ रे मिना कली अच्छा आडी उसरे जुमे बेटा होय बाबा आडी उसरली चला होय होय मा मामा होय दहय अंजम जम से पूरे मंजम दा Dede mohon. बाबू तिकिन की हिजू कना Baru. Video mente kata apa kana? Ekla dukla to bako dagana. अच्छा दूसरे हम तो आडी उसरे रचा पिंडे को जो फारचा काम Oi, jalan kiri ekdom nitto kisah. होय एक चेन मेरा कुमंग हाँ। बोटो साफा साफी किधर कना है नासे हो उतरा जबरा बाय खुशिया Jago muka gidra metane man dia kumang. Gidra metane man dia. Molong kan tama molong. Sotia tahan kena kue kan tama ho. Sana maga molong kena banuan. कुमंग आम तो चेक कुछ मेहनत तलांगा अच्छा कुमंग आम तो द्रुप जीरो होता लो तलांग में अच्छा। इनखान दो कुली मुचे तना कोना इन दारामा कुली किंगे Hali kata to. Dalam moto tu bang. Ekdom orate sutu seter kine. अच्छा ठीक है गया इन नित्तो किन चला कना अच्छा आम तो द्रुप जीरो होता लो तलांग में से इन नित्तो किन चला कना है Orate ko mena. Magang te chot cidam bhujeta. Ta tahau kate nyellem. Hile ke utha raiba. Nungkan kagos ka raiba na chanes nyamdal ka katha to bangkana. Birat bhagor na bepa. No nungkan ka to. लेना ओ कोइले कारहाय बार भाई बो तोरी दिलेन न कोइले कारहाय बार भाई बो तोरी दिलेन धीरे शिल्पीने जी के दा सान बंदारा चारे भाईले जिले धीरे शिल्पीने जी के दा सान बंदारा चारे भाईले जिले गलबार जड़कियो चटकी झटका रे तो हो मेना गलबार जड़कियो चटकी झटका रे तो हो मेना पे बिस रामड़ा बांधी अबहरा कान सोलो मन चावले बांधी घांजलो काना पे बिस रामड़ा बांधी अबहरा कान सोलो मन चावले बांधी घांजलो काना kumang masa mau dikaulah kami mah tunggu बेटा नोना को चेयर कौन मानवा को दुरु केन मा होय बाबा दुरुबल होय अंजम दम से पूरे मंजो बेटा
सीधा सीधा लिंग उडुक लेना को हे माँ के प्रणाम कर Nuôi đồi ở quê cả ná Chết sẽ gây mệt xin đồ hồi á मिटान ऑफिशियली कमी आको नुतुम ताई तो हेमा मालिनी आगोरिये बांगाल काना को 50,000 টাকা চাঁদরে মাইনে তার মানে নুই দোকানায় বাহু বাবা বেটা বাবু হোলা গিয়া আমি তুমি বাহু আমা হেরবেন তলা থেকে সুরুং সসাং মজো তায়ম রেশম মালা তেলে হর চিনে উঠো কাদিয়া আবে যে তুমি বার মাঝিরে নানি সনি তলারে টুঙ্কিলে তেনে কাদা এই তো হরম যে বেটা কাপাতা বন ঠামডা মোচা কাটাতে সালাম পিড়া পড়বে কো নেওতা হবে না আম তুম রাহি ডাল দিছে জায়গা বেটা আর আম দো বাবা রাহি জানিতে ভাঙরে হো বাপলা তো হইও গিয়া ওনা দো কলিকা কামি তো নৌকা বাপলা লাগে जहां सपड़ा हो सना ओना को समोल संभालती के आलिया हुआ बापला bang huyo beta uni bangal kuri obar sala ama babla bang huyo ama babla do huyo himamali sala ke huyo baba ini netam kare to bang huyo beta हुआ आते के हुआ bang huyo চাবাইলা যত চাবাইলা সাত সাবাইলা থম ধপড়িলা জত পয়সা ভাঙ বসা করা সাদা সাদা তো ত্যাগনা ডালবি করে সমাজ হায় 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 পাগলা ঘুমো পাঁচ চলা কেনা মেনকা না पे आई जुई मेरा को तेरी दिशा पांच पागला पड़ेगा सासांग चाबी जान ओनागला टाटम दो तेरी दिशा फरिया पागला सूद मूल लेखा लगाया सूद मूल लेखा लगाया पांच तो चला करा Hope tinggalin merai bakram. गेला रोलन क्या कहना संसा बाबू मालिक है मैंने दिन धीरी दिशम पांचेत पारगानारेन होपोनेरा धुरी दिशम फरिये पारगानाय सासांग छडवी केदे खातिर पांचेत पारगाना तीन टका न्यामा मिला बाला मोड़ेला नायन सामने यही लगता का Usar! In धुरी दिसमरन मानत मानवी फरिया पारगना जहां पारगना ठेन धुरी दिसमरन रांडी टूवर नचार निधन मानवी बांचा लगा दिलदारे को न्यामा जहां पारगना जगह छापते पीर मुनुरिया तारेडी हर कोना होयते हेलाव सहा जहां पारगना देख दिसमरन नानी सरी नेल न्यामते मा हेगे यून न्यामते को जोहार बेहराया उनी पारगना मन बुरु थी धासकाव जेम नानी सरी ठेन टाका पुसरिया करपते टाका पयसा खान मन मनते अभाव तो बानुआ बाबा आम तो मिल लुटा दाम किते को जोहरा मावरा ना मन में हो ही जाए जहां उनका मानवी के बल करा उन्हें करा दान में बाबा लोटा दाते मन मानत कते ऊपर सा तीर सा जीवन खड़ा कोला तो समाज रे ताहे और बांधता है बानर के समान किया आम दो ठीक कथा की मैंने दा बाबा दिशाई दाम बाबा ও পুষ্টি আজারতে যখন ঢেড়ে ঢেপে দিনা নুই সংসার আর টাকা পয়সা বেগর বাম বেসলেন দেশ দিশমরে নানি সানি যে পেলো হয় কিন্তু খালি জোহার টোকে দেখো চালাও না তু বাবা জোহার তো বাম বেসলেন তো আসার সারিনা সিটিক দাতে বুগো উড়ারে লহট সিমো পল্লিকাম লুপু কো কান্তাইন ওকারে কো থাকা তবা নানি সানি উকুর বার ঘন্টা কান বুসু হওয়া কলতে দাঁড়িয়ে তবা সেই নু সংসার আর টাকা পয়সা থেকে তো দালান কোঠাম তৈয়ার কি দা संसार आवता तुमुल हियर लगात गिधी मार हो रकन गे अकिल गे रो सेलम तो दाल कन तमा बाबा कर हम ई रोड पर दाड़े तो बाडू तमा बाबा सीधा से इन तो करे वीडियो मुदरे दिसम से बोलो करेन मेन कन इरेन दो कनम हो गिदे बाबा चेट इन दो हो मन कन ती कनम अकिल का मकल गिते सावता सिमम परम किदा कियांतम का भागिते सावतम सहायदा संसार आयो बाबा जाय भाई उरुम को उनी कोर दाई मुरुक कना ने ताम करी नोडे कोला उडुक चला चल में उडुक में इत्तो के उडुक चला में बाबा उडुक में हम उडुक जे बा उडुक में
ᱱᱚᱣᱟ ᱦᱟᱥᱟ ᱫᱷᱩᱲᱤ ᱵᱷᱟᱜᱽ ᱵᱟᱴᱟ ᱠᱟᱛᱮ ᱦᱟᱛᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ ᱵᱟᱵᱟ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱹᱱᱟᱹᱧ ᱚᱱᱛᱮ ᱨᱮᱜᱮᱞᱤᱧ ᱵᱟᱯᱞᱟ ᱦᱮᱢᱟ ভাতি গেলের মতো কি দাঁড়িয়ে আছো ব্যাগ কোথায় চল হে চল বেটা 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 পারুয়াড়া পার উনি তো যত না ভাই চাবা লিখায় পারুয়াড়া আয়ো আর বাবা আয়ো আর বাবা মা আবেন তো সমাজ সংসার হবর হড়ুক কেতে মাঠা মার ধরি দিছবরা উনিদা উক কেতে তাহেন বেন ইদু চালা কানা গো গো আবেনা মানাতি তো বইয়া তো কথা ইদু গোটা ওড়ি কেতে চালা কানা মেঠে চালা মত তো বাং গুজুর হবই রোড হিজুয়া নোয়া নংরা নচড়িয়া সান্তাল সাওতারিয়া সান্তাল আতুতে ধরি দিশম পারগানা বাং মারিলে মালা সান্তার সাওতাম লে তামা পারিস বারিস হাল কাহাল মাধান করে তিকো বাপলা কালা উন্দো সমাজ বাং সজবতর জগ খারিয়া ঠেন কোলে হপ কেতে বাবড়ে কুড়ি কেমিন কেতে পে তালাওড়া কে কোয়া উন্দো বঙ্গাবুরু বাং তো বের জগ কান তাফিয়া সান্তার সাওতা হেবের হার হার কির মেরদা বেটা ও কারেম নিয়ে লাগা সসনা সজগল মানবি সমাজ ওন্ডে কে চলাবে বেটা ওন্ডে কে চলাবে মেনকা সান্তার সাওতা দরম দুসো দুসো বাখানি চিতা দুশো ভাগখানি চেতা যাহা সমাজের অকা ভেলু কে মাঝি মাপাজি পারগানা পিয়দা কমা সাগে তেটকে হোহা ধুড়ি দিশম জেলা পারগানা খবর সে বেহরাম বাড়ায়া বিন পঞ্চমতে হপনেরা বালা শিক্ষা কে কুয়া আর বীর পারগানা মিসিনা তা খবর হতা মে চেক পে চিকাইতা পারগানা বাবা সাওতা পে সুসরিদা সেবে সিরিগিদা সান্তার সাওতা বাবা লিসেন টু মি আই ডোন্ট লাইক ইওর সাওতা আন্ডারস্ট্যান্ড তার সাওতা সংসার ডায়লগ মারতে হবে না বেরোবে হ্যাঁ হ্যাঁ মা চল আমরা আর এদের সাথে থাকবো না তাড়াতাড়ি চলে এসো মিতাম kani ali ruwade alam kurumutuya alin do ko ka tha palenga joma mitam kani ocho me in baba mana pujhem tarpor ali am ruwal niye ocho me beta o beta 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 Sungsar! Sungsar sengelem salga oto da. Pargana man mol huru me digi loa. Ar loa bakol bitiria dorom ria kam khunti. Sorom dorom ria morod 2000 hoite otangwa. Disue mulin katiko kara tuya. Indo cherin chikeya. Babu yan. Amem le dare je. Nido cherin chikeya. Boy! Bayraga! Inyang medda ko nyelikan. Disom ren nani saniya dil dare na sata ko. Dil dare na sata ko. He he! Bancarya pantoin panya nyama kada. Jahai pargana hisa pirilo re dohai date irchi irija. Uni pargana ya janu pirilo re chida bari darya. Chida bari darya. Babu inga. हम दो दोहरा गारते राचा छटका गुरिज में साजाओ शापड़ा में नारका कारे भांडान सामाल ठीक कथा की मेनिदा बापला लगा जहाँ धन दूरी ब्लांग जुड़े कदा ओना धन दूरी के बाबू संसारा हुई हुआ जीवेट भांडा रात थीर कतेन मेदा जदो में alang do sange songsar ren ayo baba kanalang sai sai songsar ria dhorom lang kamiya tobe kate santar sauta sot tahena sotya tahena indun chala kana godet baba the
Okoy. Go. Hoy baba. Mo- Ei gogoin menda. Mure mina kaniya ko. Mure mina kaniya. Adi uchare ruwade jogen baba. Baba tali lingota ori kita. Abe na baap lagi huyu baba. Abe na baap lagi huyu. Go. Noa to chit sari katha meni da. Hoy baba. Ekdom sari kata menda. Ading kushi na ko. Ading kushi na. Ining badaya. Ingo go tisri ho bai kiri sing dare adina. Adi usara ji road chala kana ko. Adi usara ji road chala kana. Ma to bhi. Hoy tu. Hoy ba. Go hoy. Parang buru. Anten chala jutum te. Hindu sab kita. Sosnog Sarag. Samanum santal satadu. Sot ke doy me gusal. Sot ya ke doy me. Kurang jalan-jalan kakinya. Buigat. Atu solo anak ko jawra. Ma amdo orak duer jo safai me. Babuigat. Cika kenam. Cika enam. Mucha kena foto. Please. Cika juga. Okoy kare minapia. Okoy kare minapia. Babuigat. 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 Sungsar konem sahina. Sungsar sauta konem senina. Menkan marang buru. Amren sirjon adim jati. Suk sotiare dohkal lagi. Dare main me gusai. Dare main me. Baba, go, Baba, go.
নাম গ ঢাকায় নিরো বামরার কান্দ গ গ গ 20 পচা কোনা ফটো সেই মনে করা গ टाइम कितनी फिर कहना गो गो एगो हमारे संसार में तो रोड़े कहना गो मेरे कितने रोड़े में से गो मेरे कितने रोड़े Santar Sauta Am do nuna gun gabayana Amren hon upon GVM kete ko dular miya Reggae rabang situng sisir ko sahawa En ho Santar Sautaria samanang sibaba kotada paroba Dule perei hudu hele piteri perei poisa pati khona Sauta ke shores damana mente komita Santar Sauta Ama dhorom do nuna ke saria Nuna ke sotyawa He he Chei champa baduli koi dam bagia tahen dhorom do khati Jili si jom bagia tahen dhorom nasa khati Bahari bah Santar Sauta Bahari bah Santar Sauta Johar ayo Johar Ami tini harawi na yo Nui amirin songsar eta Nua Santar Sauta tene jena yo Songsar Ngam ten kuna sahame Saha go domin mitam kana Kuya kaita siri sote Am ayo alam jote dia Songsar Noa ora kuna utuk chalao jongbe Nito ke mapaji ko hijuk kana Noa ora re do chut mukutua Am ayo do yuwa bhandan Ar ama do yuwa jiwet bhandan Baba Songsar Baba Urkan kata log mena baba Songsar Ona mochate alom hoya baba mente সংসার কান্না সম্বোধন করে আমার কথা শোন Hema কথা হচ্ছে হালাং ডলাং Hema Ona do kali ka Hema হালাং ডলাং Hema চুপ করে আছো কেন হেমা বলো হেমা বলো লেমে হেমা চাল ফিরি কেন কোনা থাপড়া কথা আলো মেনা হেমা আলো মেনা আপনি ang সময় সংসার do বিশ্বরি ang সময় সংসার kolang soris tapya আপনি ang jati doram do jiwi kolang ho daman tapya সংসার কোর্ট ম্যারেজ কাটে হাড়ি মারাং নাম্বারি কাটা সংসার বাড়িয়া কাটা হেমা চিকিতে বদলে না হেমা বদল নবা সংসার পুজো কাটি কাটি আমায়ও আটকে দে সবাই সংসার ভাই ভাইয়াত গলি ছোটারে না হেমা আমা বহদো নেমে যা কাটা সংসার নেমে যা কাটা আপনি সমাজ না ডোলে টপল লেলতে একদম নেমে যা কাটা Santar সমাজ জাতি ধরম ইংলে উডুয়াটি মাঝে
Hingli kalalo siya kuriyo pondo. Noa sumay songsan. Pai sahaw ko. Ano nakatitige. Jiya nora. Podoria. Katay memen kano. Oko yatin songsara. Jahay kimilen. Amra rojar balu ko. Jahay kimilen. Pera porode daging balu ko. Baluk taya. Jati dorom. Baluk taya. Somay songsan. Banga songsan. Banga. Ongkan udung somay redo. Palang songsara. সংসার করা যাবে না সংসার করা যাবে না আমাকে ছেড়ে দাও সংসার আমাকে ছেড়ে দাও আমাকে ছেড়ে দাও হেমা আমাকে থাজব কেতে বহুত ডুবি দিলে অনেকে कोड़ाम के जगह कर लेके आट करी दा माहे वाले इसमें नीचे गया आटूरेन माजी मापाजी नानी शानीटेन रात ने होर में मजबूरेन हमारे सुशेर कमी समाटार चुको चिकड़ी Iyayu amandan kami cikera. Ona tayom. Am nutum te horo kate ko bahuni. Papla kate. Oh ki deva. Oh ki. Am bagi kate deta hotsa. Tisre hoy songsar tarea heba. Noa kata dalom mitle jayeba. तीसरे होई दरिया पाना पिना जाटी धरम सावटा टालारे गे सुख सारिया संसार शांति नामवा नमस्कार संसार জোয়ার আমাকে ছেড়ে দাও সংসার আমাকে ছেড়ে দাও আমি জোড়াত করছি সংসার আমাকে ছেড়ে দাও হেমা আমি তোমার পায়ে আমাকে ছেড়ে দাও আমি আসছি সংসার সুখে স্বাচ্ছন্দ্যে থেকো তুমি Bangga hebat. Ini bagi udah gede alun cala hebat. আমাকে ছেড়ে দিও না আলম চালা তোমাকে ছেড়ে থাকতে পারবো না আমার কথা শোন পাগলামি করো না চালাইলাম এই কলম সাহস কি না মা এই বাগিয়ে তোকে তেম চালাই না হেমা তাড়াম ডাহারে বদল টুকাতি হেমা তাড়াম ডাহারে বদল টুকাতি কোচা কোকর খারাম দাঁড়াম হরকুনা টাডে আচুর কেতে উদু অটোয়া দিয়াম লাহা হর মেনে সসনগ সড়ক সংসার বাবা ইন জাহান নেল কিয়া জাহান আঞ্জম কিয়া ও না তো সারি কথা কান গিয়া বাবা সংসার বেটা বাবা সংসার বেটা মা মেন में मारांग बुरु हितले ओय बाबा मैंने बाबा मैंने मारांग बुरु हितले सुंदर बेटा
रोल में ओका ठेन कष्ट हुई का चौके भी ना भैया चलना दिखे बाबा बेटा डॉक्टर टे बोल में बेटा डॉक्टर टे आदि उसरा बोल ओए बाबा हास्पताल नार्सिंग होम ओकारी फोन हे नार्सिंग होम हेलो हेलो डॉक्टर Okoyam Rodida, हे डॉक्टर इन वीडियो में रोड़ी दा डॉक्टर video Malay में jet चिको कर डॉक्टर आदि बारम बेबड़ी हुई के ना डॉक्टर इमीडिएट आले वाला ते एम्बुलेंस से हेचू में डॉक्टर होय video वो immediate ambulance से चला कर ओए डॉक्टर आलो मिलो पा डॉक्टर होय boy बिलोंग कर आलो डॉक्टर चोरी करे बाबा डॉक्टर फोन के ओए बाबा आयु तो नर्सिंग होम ते लगे दिया ओए बेटा वीडियो बाबू डॉक्टर में चेक चिकाऊ करा डॉक्टर आदि मरम बेबड़ी हुई ना डॉक्टर ई जायो प्लीज से जाऊं कहता था ओए डॉक्टर लोगों ने ले बेटा ओए वीडियो बाबू आदि लोगों ने जेले कर डॉक्टर बाबू डॉक्टर वीडियो बाबू नुना मारा बेबड़ी हुई कना मेनखान सपा सहित चेदा बाम लई कदिया आम लेकन नुना मारा वीडियो हुई कते नुना मारा चेदाम भूल किदा डॉक्टर एक एक में डॉक्टर आदि मारे में भूल कदा डॉक्टर अब जगरी सबो कदा डॉक्टर नौका भूलते हैं कुछ तीसरे बज कमिया डॉक्टर ई कथाई में कना डॉक्टर ई कोरर छंदा कना नौका भूल तीसरे हो क्या हुआ बेटा डॉक्टर ई आयो ना पायो तो वीडियो बाबू आमायो नपाय वासबांग ओना दो नर्सिंग होम रे बुझो हां एक्सपायर मिस कर रहो एंते रहो बतर मिना आमायो डॉक्टर एम्बुलेंस से अडी उसरा लादे एम चलो इन दोई मारागो डॉक्टर नुआ तो चेने मेरी दा डॉक्टर আমার নার্সিং হোমরে ছাড়া বাং বুঝা এই আয়ো এই না পায়ো আছে মা আদো বাং পিলো মা আদো বালি পিলো মা ডাক্তার এই বাবা তালি রিতোকে আমার ওনা নার্সিং হোম থেকে লিখে দিয়া ডাক্তার চাহকে থেকে এই আয়ো তো লিনা পাইয়া ডাক্তার এই আয়ো তো বালি চিকে চয়া बेटा चलो बाबा आलू तो नार्सिंग होते लगे दिया बाबा आदि उसरा चलो ना बेटा होय बाबा आदि चलो ना अभी ना तो और 9 मिनट आपको बना